मतबा पबहन पगरिया देखी ना से बह कहबा के कैसन भइल बा होलिया फेर दी नजरिया बाबा दे दिन एगो हसीना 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 छूटे पसीना छूटे पसीना छूटे पसीना बाबा छूटे पसीना ए दीपक बम नाम लिखा हो आदित्य ने भैया बम तलाई तला तानी थूनी बाबा इन तल पल धनिया हो थूनी बाबा इन तल पल धनिया हो आईन तोते दे दी थुन ले गो तनिया हो आईन तोते दे दी बम तबम तलिया आइल बानी भोले बाबा राउर दुआरिया परतानी राउर चरनिया राम जबल न सुनम बाबा मोरा परेशानिया पियब नहीं एको बूंद पनिया राम। 1 मिनट बम रुको आवतानी मिल जाई तू हके हसीना हो पोछिल अपन पसीना हो मिल जाई तू हके हसीना हो पोछिल अपन पसीना हो ऐसे कर जनी जिद न तो होई परेशानिया धइल डगरिया एहो कांवरिया धइल डगरिया एहो कांवरिया धइल डगरिया। कृति डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी मेन रोड मुजफ्फरपुर।